दिया। ये जो बाकी रुपये हैं, काम होए पाछे मिल जाएंगे। विक्की। हाँ माँ। बेटा, हो लिया के तैयार? बस हो गया माँ, एक सेकंड। कर दिया बैग पैक? हाँ, बैग पैक कर दिया। जो जो कही थी वो सारा सामान डाल दिया। सही करया माँ। सुन बेटा, बैठ, दो बात करनी तेरे ते। माँ, बता दे ना, लेट होण लाग रहा हूँ मैं। बैठ जा, 24 घंटे काम, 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 काम। मेरे बारे में पूछे कोन्या तू? माँ, तेरे अलावा सै के मेरे पे? मेरे धोरे भी कोई कोनी बेटा। देख, मैं न्यू कहूँ थी, तू सारी हाण बाहर रह अर मैं अकेली पड़ी रहूँ हूँ। और मैं न्यू सोचूँ हूँ, ब्याह जोगा हो गया तू, तेरा ब्याह कर दूँ बेटा। माँ, कर लेंगे ब्याह, सारी जिंदगी पड़ी है इबे। तै भी ना बस तेरे धोरे बैठना चाहिए बालक, अर बैठते इस तरह हो जा जाणू इब्बे गेड़े में फेर दूँ इन्हें। न्यू तो देख, अकेली रहूं मैं, मेरा जी क्यूकर लागेगा? मेरे बैठे बैठे जै तेरा ब्याह हो जा और मैं पोता पोती का मुंह देख लूं अपने, तो देख, मैं भी चैन तै मर जांगी। माँ, के बोलण लाग रही है? उल्टी बात ना करे, चैन तै मर जांगी। आपां रहे इबे, किमे होण दूं मैं तेरे? बेटा, मन्ने बेरा है, तू मेरा किम्मे ना होण दे, पर मेरी हालत देख ना, गोडे काम करना बंद कर गए, बीमार रहूं मैं सारी हाण। लोगां के बहू आ रही है, हैं? मैं भी न्यू सोचूं हूँ, मेरे बहू आ जा, मैं भी उससे सेवा पाणी करवाऊं, मेरे भी सपने होंगे। माँ, मन्ने बेरा है सारा, तेरे भी सपने हैं, तै भी चाहवै तेरा पोता पोती हो, तेरे बहू आवे, तू चिंता ना करे, सब किमे होगा। सब्र राख माँ, सब किमे बढ़िया हो जाएगा। अरे मन्ने जाण दे, मैं लेट हो रहा हूँ। न्यू कहा करे, सब्र का फल मीठा होया करे। ठीक सै, चल छोड़ दूँ तन्ने। बता फिर बापू को। के बता? इसके बारे में। चाल, बात ना कर ले। चल। फोन करता रहिए। बात तो करेगा। भाभी राम राम। राम राम देवर। चाल पड़े भाई? दिखदा कोन्या चाचा, यो बैग टांग रहा है। ओछी बेचन थोड़ी जाऊँ मैं। कदे सोले मुंह तै बात कर लिया कर। इस घर का बड्डा सूं, राम राम भी कर लिया कर कदे। आ जाओ, भीतर आ जाओ। चलो। और भाभी, तबीयत पाणी ठीक सै? हाँ जी, ठीक है। बैठ जाओ जी। जा बेटी, चाय बना ले। मैं तो एक बात कहण आया था, यो छोरा क्यों खामखा दुखी कर राख्या सै? आड़े ना भतेरा काम सै। मन्ने तो बहुत मना करे जी, लेकिन न्यू कह है चोखे रुपये मिले है, माने ही कोनी यो। इसे कितने के चोखे मिल जाए हैं? लाख रुपया देवे हैं, वही 20-30 हजार रुपये, 22 किल्ले आवें अपने। जै एक किल्ला ही बेच दे ना, अपना कारोबार खोल ले, मौजे मौज ए फिर। ना ना बेटा, न्यू कह है पढ़ाई मैंने क्यों करी थी, जब बढ़िया नौकरी मिल रही है तो क्यां ने छोड़नी? अच्छा, फिर ये लोग तो पागल हैं, बिजनेस खोले बैठे। अपना अपना दिमाग हो जाए बेटा। फिर भी किसी और के नीचे काम करेगा तो नौकर कुहावैगा, अपना काम तो अपना ही काम होगा भाभी। छोटा बालक थोड़ी है देवर, अगला का दिमाग सै, समझदार है खूब, उसने जो करना वो करेगा। मेरे समझाने का कोई फायदा कोनी, उसने करनी अपने मन की है। फिर मन्ने तो नुकसान दिखण लाग रहा है। 3 साल हो लिए थारी जमीन खाली पड़ी है, कम तै कम मेरे तै दे दो, मैं संभाल लूंगा, बो लूंगा उसमें किमे, अर किमे रुपये थारे तै भी दे दूंगा। मैं अकेली यो फैसला ना ले सकती ना, विक्की तै बात करनी पड़ेगी मन्ने तो। घर की बड्डी तू ए सै, तू जो कहोगी वो नाटा थोड़ी गा। इन छोटी छोटी बातां खातर उस तै बूझोगी बाप? बेटा, तन्ने बेरा है, वो भी इस परिवार का हिस्सा है, उसने किस तरियां नकार दूं मैं? तो वाए तो कहूँ, जै आप हाँ भर दोगे, वो नाटा थोड़ी गा। नाटा तो कोनी बेटा, पर ठीक सै, थम बो लियो, बाद में मैं आपे बता दूंगी। हाँ, मेरे दिमाग में कई दिन तै याए बात चल रही थी, खाली जमीन पड़ी है, किमे आंदा तो कोन्या, इब दो पैसा की बरकत भी हो जाएगी थारे, और वो भी हम थारे अपने सां, गैर थोड़ी हैं। हाँ जी, सब तै बड़ी बात तो या है कि थम म्हारे परिवार के हो, विश्वास के लायक तो हो ही। कौन सा टाइम है यो? मन्ने बेरा था गुस्सा हो पाओगी यार, सॉरी। सॉरी कहे ते काम कोनी चाले। आणी जाणी किस ढाल घूरै मन्ने, तन्ने बेरा इस बात का? कौन है, बता एक बार। सुसरा की आंख नहीं काढी ना, मैं भी असली नहीं। ये है क्या? ए, पागल हो रहा है के? फिर? मजाक करूँ थी मैं तो। यो के मजाक होया? तेरा मजाक का चक्कर में ना कोई सा ही टूट जाएगी। आजा बैठ। ये मजाक ना करे। मेरे भड़क हो जाए इन बातों ते, फिर चला। चल। एक जरूरी बात करनी थी मन्ने। एक के दो कर जरूरी बात। मजाक का मूड में कोनी, मैं सीरियस हूँ। तू मन्ने कद मजाक करे है यार, बोल। मम्मी पापा मिलण की कहवैं थे थारे ते। मेरे ते? कोई ना, मिल लेंगे फिर, के बात होगी? हाँ, तो फिर ब्याह की कहवैं वे। ब्याह की तो कहवैं है, मैं न्यू कहूँ था। हाँ। ब्याह तो कर लेंगे, लेकिन पहले एक बार थोड़ा आने, मेरा के है? हाँ। वो ऑस्ट्रेलिया वाली मीटिंग कोनी आ रही है जो? हाँ। वो मीटिंग से आया हूँ मैं, एक बार उसके बाद मिल लूंगा, क्योंकि मेरा है, मिल लिया ना फिर घर से बातचीत हो जाएगी, बातचीत होने के बाद, बातचीत होगी तो फिर ब्याह करना पड़ेगा। तो मैं कोनी चाहता कि मैं बीच में टाइम छोड़ूं अपना। फिर ब्याह तो करना ही है, अपनी माँ ते भी बात करो, तो माँ ते तो बात करनी ही है। तो माँ तो मैं मना करता ही कोनी, माँ तो खुद नू कहे जा मेरे ते कि ब्याह कर ले, ब्याह कर ले। मैं मेरा के सोचूं कि सही टाइम आन पर मैं खुद बता दूं। पर मधु, इब यार घणे दिन हो गए, बतानी पड़ेगी। हाँ। कोई ना, तू चिंता ना करे, जो तन्ने चाहिए ना वो मिलेगा। मैं तेरा ही हूँ, तेरा ही रहूंगा, चिंता ना कर, ठीक है? ओ तेरे नाल प्यार है मरदे दम तक, हो तेरा इंतजार है मरदे दम तक, हो तेरे नाल प्यार है मरदे दम तक, हो तेरा इंतजार। ये क्यों पड़वा के गेर रखे आपने? खाली करवा के और रेत गिरवाऊंगा, आड़े एक रेस्टोरेंट करांगे। हाँ, तो फिर इसकी सफाई तो करवा दो, इन्ने तो ठवाओ। इन्ने ठवा देंगे, यो बाबू बेरा क्यों ढीला पड़ रहा है, बात ना करता जमीन आली। मेरे भी या बात समझ में ना आ रही बाबू की। उनके आगे जी जी राखनी पड़े है, मेरे ते इतनी गुलामी ना होवे उनकी। गुलामी किसे पे ना हो, तेरे पे एकली पे ना होती। हाँ, तो फिर करो ना किमी। तो जबरदस्ती थोड़ी गूठे लगवा देंगे। तन्ने बेरा कोनी कितना स्याणा हो। स्याणा तो है, पर स्याणा आदमी ना स्याणपत ते मारया करे। वा ही कोशिश कर रहा बाबू, ना तो रोला रपटा करके तो कदे जमीन ले लिया। फिर और कितना टाइम लगेगा बाबू ने? भाई, टाइम तो है, बात इंतजार तो मैं भी कर रहा हूँ। तन्ने बेरा कोनी, गुलामगिरी करनी पड़े उनकी। वो है ना बाबू ने इस ढाल बात करेगा अकड़ में, मेरे पे ना उठती, कदे कदे सुना भी दूँ, पर चुप क्यों हूँ? खाली जमीन की मारी। जल्दी ये हाथ आ जा, फिर उसने उसकी औकात भी दिखा दूंगा। बड़ा ना छोड़ा। औकात वाली बात तो ठीक सै, पर देखो, इब तो वो एकला सै, काल ने जब उसका ब्याह हो गया ना, फिर मुश्किल काम है, फिर वो जमीन ने भूल जाइयो। ना, ब्याह होने ते पहले करना पड़ेगा काम। या बात तो तेरी ठीक सै, कल ने ब्याह हो जाए ना, तो भी दिक्कत करेंगे। ठीक है, क्यों रे, किसी आ जाए। किसी तो ठीक है, इब तो मैं न्यू कहूँ, जो ताई है ना, जो भोली पड़ा है, मान जाएगी, इसने बहला फुसला के करवा लो काम। कह तो राखी है, और देखांगे। विक्की। अरे माँ, सरप्राइज देने का कोई फायदा नहीं तेरे भी। अच्छा, तू मेरा बेटा है, तन्ने पहचानूंगी नहीं मैं? और नू अचानक किस तरियां? माँ, सरप्राइज तो तन्ने मिल गया, एक और बढ़िया सरप्राइज देना आया हूँ मैं तन्ने। अच्छा रे, जल्दी सी बता तो। माँ, देख, तू नू कहा करती ना कि बेटा, मैं भी बहू चाहूँ, घर ना जा, मेरी सेवा करे, मैं भी पोता पोती गेल खेलना चाहूँ। माँ, तेरी या टेंशन दूर कर दी मैंने। अच्छा रे, बता, कौन है वा? माँ, एक छोरी है, मेरे गैल पढ़या करती वा। कॉलेज में भी गैल रही थी और बहुत ज्यादा प्यार करे मेरे ते, और मैं भी उससे बहुत ज्यादा प्यार करूँ माँ। बस सिर्फ इंतजार था ना, तो उसके घर क्यां की हाँ का और तेरी हाँ का इंतजार था। अरे बेटा, मैं इतने दिन तो परेशान हो रही थी, जै या बात थी तो मन्ने पहले ही बता देता। माँ, मैं नू सोचू था, मैं एक बार सारी चीज डन हो जा, फेर ही बताऊं तने। हाँ, हाँ, तू बड्डा हो गया और समझदार भी। अच्छा, कोई बात कोनी, तू मन्ने बता, कद चालना है अर कित चालना है। माँ, उससे फोन करके मैं बात करूँगा और फिर पूछता हूँ, वे आओगे या अपन जाना पड़ेगा। ठीक सै तो। आजा, भीतर बैठ के बात करांगे आराम से। भाभी। हाँ जी। आ जाओ ना। आई। आ जाओ ना, बहू आ गई। आई। ले बेटा। ये तो गलत हो रहा है। यो भगवान ही म्हारे पाछे बेरा ना क्यों लाग रहा है। 15 रिश्ता की टाल करवाई थी, बेरा ना कित तै लिया इसने। टाल ए ना करवाई बाबू तने, ढीली कमान छोड़ दी और नुकसान हो गया, अर भुगतना पड़ेगा। चलो कोई ना, फिर भी के म्हारा घाट तो घाट आएगा। या ये बात कहे जाएगा, कल ने इसके बालक हो जाएंगे, फिर वे बड्डे हो जाएंगे। मेरे के दर्द ना हो रहा, लात तो मेरे भी लागी सै, के के सपने सजाए थे मन्ने, सारे टूट गए। तेरे तो बाबू के सपने टूट गए, टूट तो म्हारे गए, किम्मे करण जोगे ना रहे। मैं सिर पर धर के लेके जाना सै, जो भी करूँगा तेरे खातर तो करूँगा मैं। ए, बड़ी बड़ी बात मारा था, मेरी सारी मान ले, मान ली। दो बार ना वैसे। वार होगी मन मेरा बढ़िया कर दे, जब सब किम्मे उसका नाम चढ़ जाएगा। क्यों उड़ी बात करे सै? जीण लग रहा हो ना मैं पे, अपने आप देख लूंगा। ठीक सै बाबू, मिल ले उनते, खा ले रसगुल्ले भीतर जाके। विक्की, मेरी बात सुन बेटा, ब्याह हो गया है, इब अपना काम धंधा है ना, उरे जचा ले। माँ, सब किमे हो जाएगा, हथेली पे सिरसम हरी कोनी होया करे। नू तो ब्याह कराण खातर जिद करया करती, नू ही काम खातर करण लागी, बता। तो बेटा, इब मन्ने या भी दिखे है, नई नई है, इसका जी क्यूकर लागेगा? पहले तो नू कहा करती कि मेरा जी कोन लागता बहू के बिना, ये बहू आ गई तो नू कहा, उसका जी क्यूकर लागेगा? काम धंधा खराब हो जाएगा सारा, एकदम थोड़ी उरा आ जाऊंगा मैं। तो वो काम के जरूरी है, इतनी जमीन पड़ी है अपने, संभाल ले उनने। माँ, पुश्तैनी है वे। बाबू के कहा करता, भूल गई उन बातां ने। सात के छह तो कोई भी कर दे, सात के आठ करके दिखाओ। मैं कोनी भूलूं ये बात। तू अच्छी बात करे है, मेरी एक आधी बात मान लिया कर, आप अपनी चलाता रहे तू। माँ, मैं आपकी सारी मान लूंगा, पर इस चीज का आपने क्या नहीं कोनी, क्यों जिद करया करो? समझा कर माँ, टाइम के हिसाब से सब चीज हो जाएगी। की बात होगी जी? क्यां तै नाराज कर दी माँ? नाराज कोनी हो रही, जिद करे है, नू के सारा काम उरे सेट कर ले, किस तरह हो जाएगा एकदम बता? फिर माँ कौन सा गलत कहवे, सही ए तो कहवे। सारी हाण एकले रह जाओ, आड़े कम से कम मैं हूँ, माँ है। सही। या बात थोड़ी समझे है यो। अकेली ने जिंदगी काटी है, इब तो परिवार में रहण दे। सही है माँ, पहले एक वोट था, इब हो गए दो वोट, इब तो ले लो घुट के मने। कोई बात कोनी, करूँगा मैं, धीरे धीरे कर लूँगा शायद, ठीक सै, टेंशन ना ले। ठीक है। क्यों, क्या माँ पसंद कोनी आई चा? ना, मेरा जी कोनी कर रहा है, यो मानना तो है कोनी, जी दुखी हो रहा है, यो जान लाग रहा है, खान पीन का के जी करे था? माँ, पी ले इसने, कोनी मैं किते जाऊं, कोनी मरूं जाके, उरे आऊंगा उल्टा। एक तो नू ना बोले तू। आपने जाना है तो चले जाओ, पर उल्टे ना बोलो। ठीक सै, कोनी बोलता। मजाक मजाक में सारी बात कह दे है और फिर नू कह दे है ठीक सै, कम बोल्या कर। होणी का कोनी बेरा, कद के करवा दे। अर नू कहा करे, 24 घंटा में ना एक बारी तो सरस्वती जुबान पे बैठा करे। हाँ। सोच समझ के बोल्या कर तू। माँ, वो सरस्वती माँ बाट ए देखेगी, कद विक्की या बात बोलेगा, कद मैं इसकी जबान पे बैठूं। फिर शुरू हो गए तुम तो। ठीक है भाई, जा आऊं मैं एक बार। जाओ, शाम में जाना भी है, फिर लेट हो जाऊंगा शाम में। ठीक सै, तावड़ा आ जाइए, कदे बैठे रह। माँ, नू माड़ा मन ना करो, कुछ कोनी हो इसा। ए बेटी, तन्ने कोनी बेरा, यो छोटा था ना, जब इसका बाप मरया था, मैं तो इतने दुख देखती आई हूँ, डर लागे है इसका भी मन्ने, कदे किमे हो ना जा। माँ, जितने भी दुख के बादल थे ना, सारे छट गए, तू चिंता ना करे, इसा कुछ कोनी होगा। माँ नै तो चिंता रहवै ही है। तन्नै कोनी बेरा किस तरियां करके मैं इस छोरे नै उरे तै लेके आई हूँ, बचा बचा के। ला, मैं आप आराम कर लो, मैं इतना काम कर लूँ। ठीक सै। शाम नै जाऊँ भी, तैयारी कर दूँगी। हाँ। कई बार जो माणस सोच्या करै, वो ना हो पाया करै। अर बांदर के तगाजे तै फ्रूट ना पक्या करै बेटा, टाइम लाग जाए उसमें। तेरी तो बाबू हमेशा ये बात कहो, सारे काम हो जाए। फिर सबर तो राख। कितना सबर करां बाबू, न्यू तो थम न्यू कह दो, गाम में थारी इतनी चालै है, अर ताई हर के कती भी ना चालै। क्यों, मानते क्यों कोन्या? सारी बात मानण तै लाग रहे। एक इस छोरे के ब्याह के मामले में थोड़ी उकचूक होगी मेरे तै। अर बेटा, ये जुबान नै थोड़ी कंट्रोल में रख्या कर। बिना हड्ड की है, कुछ भी कह सकै है। इस जुबान तै बोलते हाण जोर ना लागता, करते हाण लागै है। बाबू, या भी ठीक है अर मैं भी ठीक हूँ। सबर इतना कर लिया, कितने दिन लिकड़ गए। तो थोड़े दिन और काट ल्यो। के भरोसा थोड़ी है बाबू। अब तो सब किमे बणा तो जाता दिखै है। कुछ ना जावै, इसा चक्रव्यूह रच दूंगा, उनका समझ में ना आवै अक कित तै लिकड़ां। बाट में बैठे हैं बाबू, कद रचेगा, कहीं कहीं जा है। मन्नै तो लागता ना कि अब किमे होणा जाणा सै। तम तो न्यू चाहो सो कि बथेड़ी भी सरसमरी हो जाए। ना हो बेटा। हर बार यही बात हो बाबू। आज तो देख कितने दिन पहले जिक्रा उठ्या था। टाइम देख कर चालिए। मन्नै इसा ढंग दिखै है, इब थारा विश्वास बाबू के ऊपर कम हो लिया है। विश्वास तो करे रहे हैं, पर किमे बणता तो कोनी दिखता। तो बन जाएगा। बन जाएगी बात इसी में तो, मन्नै आज वो देख्या था, वो जा था, इब्बे किमे कर सके। फोन दे अपना। और काम ऐसा करिए, सारा रास्ता ही खत्म हो जाए। किंघे नै गया? लिकड़्या, मन्नै कोनी बेरा किसा जिक्रा कर रहे थे। तन्नै तो बेरा जब तक यो है ना, अपना किमे ना हो सकता। अर यो चला गया, सब किमे अपना है। हेलो, कै दिन और लगाओगा भाई? ना रुपये फ्री फंड के दे रखे मन्नै तेरे तै। फेर बात सुन ले, बाइक नंबर HR 16 AP 7289, उल्टा घर नै नहीं आना चाहिए। ध्यान रखिए, फिर तू मन्नै जाणै सै आच्छी ढाळ। तेरे जो बाकी रुपये हैं, काम होए पाछे मिल जाएंगे। उसनै कह दे बाबू, अभी लिकड़्या है, भ्याणी जागा पहले। भ्याणी आले रास्ते पै होगा, पहुंच जा साइड देने। बस, हो गया राजी? कर देगा कि नहीं? राजी जब होऊंगा मैं। 40 मर्डर मार रहा है, अर आज ठ्याया ना है। जो 41वां मारेगा तो मानूंगा। तम तो कती पागल मान रहे हो मन्नै, जणू मन्नै कुछ आता है कोन्या। इसी कोई बात कोनी बाबू, तू यो काम कर दे, तन्नै मानांगे हम तो। इस मुंह नै सही कर ले बाबू। एक बार बस यो काम हो जाए ना, जमीन भी अपनी, मकान भी अपना, मौज लेवांगे। इसे बाट में बैठा बाबू, कई दिन हो गए, प्लाट भी खाली पड़े हैं। मार के बनवावा। सारे काम हो जाएंगे, एक बार रुपया हाथ में तो आण दे। बूढ़ी का के है, कै दिन जीवेगी, उस पाछे तो अपना राजपाट है। बाद में जीवो या से मरो, हमने के लेना। हाँ बाबू, या बात तो सही। एक बार अपना काम बन जाओ, फिर हमने उनके जाना ही क्यों सै? तो फिर एक काम कर, रोटी सब्जी बना ले बढ़िया सी, अर गैल मीठा भी। के बेरा रात नै किमे खाया जा कि ना खाया जा। मतलब बाबू? मतलब जाके बैठना भी तो पड़ेगा। अच्छा, वो सोच रहे हैं। चलो बाबू, जो सोचो वो बन जाए। भाभी, एकदम क्यूकर के होया? मेरे धोरै तो फोन आया था अक न्यू न्यू एक लाश पड़ी है, विक्की जिसे कपड़े पहर राखे सैं। मैं तो गया, लाश भी पिछाण में ना आई। इतनी भुंडी ढाळ चीथ के जा रहा ट्रक आला। बाकी तू हिम्मत राख, इब तू ए टूट जाएगी तो बहू का के होगा? के हिम्मत राखूं देवर, मेरा तो सब किमे उजड़ लिया, बर्बाद हो लिए हम तो। बेरा नी भगवान भी के करण लाग जा मेरे गैल। ये तो बेमाता के लेख थे भाभी, इतनी सांस घाल रखी थी उसमें, वे सांस पूरी होगी अर भगवान नै वो अपणे धोरै बुला ली। वा लाश हॉस्पिटल में पड़ी है, पोस्टमार्टम भी होण लाग रहा है। मेरे ख्याल में 1.5-2 घंटे पे। सारी रिश्तेदारी में फोन कर दिया मन्नै। बस तू रो ना। या बहू, के उम्र सै इसकी, के गुजरेगी इसके ऊपर? इसकै आगे तो पूरी जिंदगी पड़ी है। इसकी के गलती थी, भगवान नै यो कर दिया, बता। गलती किसकी कोनी, सारी भगवान की है, जो हमनै बुरे दिन दिखाण लाग रहे। अरे इतना निष्ठुर क्यूकर हो सकै सै? जब विक्की छोटा सा था, मेरा भाई उसनै बुला लिया, अर इब यो छोरा। मामू, चल हॉस्पिटल में चलना है, उसनै भेज दे तो। तू आड़े रह। मैं जा कार्रवाई पूरी करवा के आऊँ। जरूरत पड़गी ना, तो फोन कर। ठीक। हिम्मत रख भाभी। माँ, ले मैं काढ दूँ। मधु। संभाल माँ खुद नै। किस तरह संभालूं? कदे नहीं सोचा था मन्नै, मन्नै यो दिन भी देखणा पड़ेगा। या ए सच्चाई है माँ, अर इसनै आपां लुको ना सकते। बेटी, तेरी इतनी लंबी जिंदगी पड़ी है तेरे आगे, क्यूकर काटेगी तू? मेरे गैल तो विक्की था, तेरे साथ तो कोई भी कोनी। तू रही माँ मेरे साथ, अर उनकी याद रही अपणे बीच में। उनके सहारे काट लेंगे, इस तरह भी दिन कटेंगे। किस तरह कटेंगे? मैं तो रोज तीन तीन करके मरण लाग रही हूँ। कती नहीं देख सकती तन्नै नू मैं। तन्नै ये देखणी पड़ूंगी माँ कि भगवान की या ए मर्जी है। बेटी, यो भगवान तो म्हारा दुश्मन हो रहा है। हमनै किसे का बुरा कोनी करा। अर विक्की, विक्की, विक्की भी बिल्कुल सही चाल्या करता, किसे तै कोई दुश्मनी ना थी, फिर भी भगवान नै अपणे धोरै बुला लिया। चाची, क्यों बावली हो रही है? तन्नै तो हिम्मत बांधणी चाहिए इसकी। और तू ये नू नू आंसू गेर के ना। तुम बैठो, मैं चाय बना के लाती हूँ। हिम्मत तो मेरी टूट गई। के करूं बेटी? देख, जो भगवान अपणी किस्मत में लिख दिया ना, उस लेख नै तो आपां बदल कोनी सकां। पर इसका, इसनै के बिगाड़ा है किसे का? इसका नी तो सोच ले थोड़ा बहुत। और देख, मैं पड़ोस में रहूं थारी, और मेरे पै देखा कोनी जांदा, इसलिए आज मैं ना। चाची, तू मेरी बात मान, मधु का किते रिश्ता कर दे। तेरे घर में बहू बण के आई है, तू बेटी बण के कन्यादान कर दे उसका। क्यूकर समझाऊंगी? या बहू बिल्कुल नहीं मानेगी। मेरी मानै तो देख, इसनै बहू बणा के ल्याई थी, इसने बेटी बना के और तू अपणा हाथां तै इसका कन्यादान कर दे। के कन्यादान करूं दिव्या, या बहू कती भी नहीं मानेगी। इसने तो या धोली साड़ी पहर ली बस, नू कहे यो ए मेरी किस्मत में है तो मन्ने मंजूर है। चाची, वा तो बावली सै और तू तो समझदार है। तू ही बता, या पहाड़ बरगी जिंदगी क्यूकर कटेगी? यो समाज, या दुनिया ताने मार मार खा जाएगी उसने और वो भीतर भीतर मरेगी। इसतै बढ़िया तू अपने दिल ने पत्थर बना ले और उसका किते और ब्याह कर दे चाची। ठीक सै दिव्या, टेम के साथ साथ यो घाव भर जा। मैं तो भगवान तै याही दुआ करूंगी और कोशिश करूंगी या मेरी बात मान ले। और खुद भी रोटी खाइए, उसका भी खाण पीण का ध्यान राखिए और मैं आती जाती रहूंगी। ठीक सै? ठीक सै बेटी। भजनां में बैठां ना, सुणां भजन, तो मन है ना बहुत खुश हो जा है, शांत भी हो जा है, है ना? फर्क तो सै माँ, भगवान का नाम लिए तै। और मैं तो रोज अपने 1 घंटा बैठ जाऊं ना, घर ने भी नाम ले लूं और मंदिर में भी आ जावां आपां। ओए माँ, तेरा दिमाग खराब हो रहा है? माणस कोन दिखते रोड पर चलते तने? आँख ले रहा है बटन, जै इसके चोट लाग जांदी, कौन भरपाई करेगा? अपणा बाप का रोड समझ ले है, मुंह उठा के चाल पड़े है, बाइक चलाणी आंदी कोनी, पागल दिमाग का। मधु, ए बस, नू लड़ाई नहीं करया करते। चल। माँ, घणी तो नहीं लागी चोट? ना, ना, ठीक सूं मैं, बच गई। आजकल के ये बालक में देखे ही कोनी, रफ्तार में चलाई जा है गाड़ियां ने। डॉक्टर के ले चलूं माँ? ना, ठीक सूं। रुको जी, मन्ने आप तै बहुत जरूरी बात करनी है। पर मन्ने आप तै कोई बात ना करनी। रुको तो जी। के बदतमीजी है या? बदतमीजी ना जी, आज भगवान की देहली पकड़े हूँ, सच सच बोलूंगा। मैं आज भगवान ने साक्षी मान के मैं आप तै एक बात कहना चाहूँ। मन्ने हजार बार कह लिया आप तै, एक तो मेरा पीछा करना छोड़ दो। पीछा ना करता जी, मैं आप तै बहुत घणा प्यार करूँ और मैं आप तै ब्याह करना चाहूँ जी। आपके बिना ना रह सकता जी मैं। तू जाणे ही के मेरे बारे में? बेरा मेरी जिंदगी का, के चाल रहा, के नहीं चाल रहा, मेरे पास्ट का बेरा है? किसे की विधवा हूँ मैं। प्यार करूँ हूँ, प्यार नुए कोनी हो जांदा, एक बार देखी अर प्यार हो गया। प्यार खातर सदियां बीत ज्या हैं। आए बड़े प्यार आले। ये लफंडरबाजी करना छोड़ दो और अपने काम पर ध्यान दो। भाभी, कई दिन की एक बात दिमाग में चाल रही सै, जै बुरा ना मानो तो कहूँ? हाँ जी, बोलो। देखो, आप तो घर में रहो, म्हारा बाहर आना जाना होवे, तो इब लोगां के मुंह तै न्यारी न्यारी बात सुणने मिले। तो मैं तो नुए चाहूँ, मधु के माँ बाप ने बुला के और इसने उड़े भेज दो। वो भी, इसकी उम्र भी क्या हुई है, ब्याह कर देंगे इसका दूसरा, इसकी जिंदगी भी कट जाएगी। बालक चिलक होता तो उसके साथ काट लेती है। आप के सोचो हो, मन्ने इस तै कही ना होंगी ये बात। बहुत बार समझा ली। आगली तो नू कहे, मैं तो किते जाऊं ही कोनी। जब भगवान ने मेरी किस्मत में यो लिख दिया तो मन्ने मंजूर है, मैं अपनी पूरी जिंदगी नू ही काट लूंगी। बालक जिद्दी है भाभी, बड़े का काम है उसने समझाना, समझा दो, एक ना एक दिन तो मान जाएगी। वो भी अच्छा ना लगता, अक जवान बहू हुआ विधवा, घर ने एकली, सौ ढाल की बात बने। मैं आपकी सारी बात समझू हूँ। अर इब तो मैं बैठी हूँ, मेरे जाए पाछे फिर कौन संभालेगा इसने? कोशिश करूँ हूँ मैं, मान जा तो। तो भाभी एक बात बता, भाई के जाए पाछे तेरे धोरे तो एक सहारा था विक्की, उसके सहारे तने टाइम काट लिया, इसका ना कटे। ए बात तो मैं सोचूं हूँ, क्यूकर कटेगा यो टाइम? अर लोग तो इतने बेकार हैं, ताने दे दे के मार देंगे। जब तेरे तै बात ना होती भाभी, तो मैं कर दूँ इसके माँ बाप को फोन, वे मान जाएंगे देख। ना ना देवर, या गलती ना करियो। मन्ने भी कही थी इस तै, मैं बात कर ल्यूँ तेरे घर क्यां तै, या मानी कोनी। और इसकी जिंदगी का फैसला। माँ, मधु ने मेरी झोली में घाल दिया। उसके बिना ना रह सकता मैं। उसने इस दुनिया की सारी खुशी दे दूंगा। तेरा बेटा बन के तेरी सारी उम्र सेवा करूंगा। अरे कुण है तू? होश में भी है, के कहण लाग रहा है? ना ना देवर, यो काम ना करे। मैं जाणू मन्ने के करना है। मधु, बहू, आइए एक बारी उरे। मधु, यो छोरा तन्ने आज झोली फैला के मांगण लाग रहा है, और मैं भी नू चाहूँ हूँ कि इसकी झोली में तेरे तै घाल दूँ। माँ, तन्ने बेरा है ना, मैं अपनी पूरी जिंदगी उनकी यादां के सहारे काट सकूं हूँ। बेटी, मन्ने बेरा है, तू पूरी जिंदगी नुए काट लेगी, पर इस दुनिया का तन्ने कोनी बेरा, दुनिया बहुत जालिम है। अर लाडो सुन, आज तक तेरे तै कुछ नहीं मांग्या, आज हाथ जोड़ के मैं तेरे तै नुए मांगूंगी कि मेरी बात मान ले या मनोज तै ब्याह कर ले, तन्ने भी सहारा चाहिए किसे का। लाडो, मेरी बात मान जा। के कहण लाग री भाभी? जाण ना पछाण। बस देवर, मैं जाणू हूँ इसने अच्छी तरियां। एक बार देखते पहचान गई थी मैं इसने कि इसकी नीयत किसी है। मनोज, भर दे बेटा मांग। मधु, लाडो, खुश रहिए तू ही। माँ, हाथ मत जोड़, क्यों शर्मिंदा करे? बेटा, तन्ने तो मेरा बोझ हल्का कर दिया, सारी चिंता खत्म कर दी। ये चिंता खा रही थी कि मेरे जाए पाछे कौन संभालेगा मेरी बहू ने। अरे माँ, तू क्यों टेंशन ले रही? स्याणा, मैं नू कहवे थी, आज शॉपिंग करवा ल्याओ ना। तेरा शॉपिंग की लागी सै, और भी तो काम सै। के काम सै? आज सबसे बढ़िया रास्ता का कांटा हट गया, इससे बड़ी खुशी की और के बात होवेगी? यो कांटा नू ना काट्या है कि तेरी शॉपिंग कराना। कांटा हट्या कोन्या, एक नया कांटा और उग गया। के मतलब बाबू? के बोल रहे बाबू? अरे नाश हो गया खड़्या। क्यूकर? मधु की मांग भर दी एक छोरे ने, घर ना आके। नू किस तरह? नू कहवे था कि मैं उससे प्यार करूं हूं, किते मिल लेओगे? बाबू, नू तो कोई भी ऐरा गैरा आके और कह देगा, अक मैं मधु तै प्यार करूं, फिर? बाबू, उन्ने जो भी हो रहा है ना, जानबूझ के करया है, ताकि आपां ने दिक्कत आवे, पर दिक्कत आनी नहीं चाहिए, किमे तो करे। वो मन्ने आच्छी ढाल जानता कोना बेटा, एक तो रास्ते तै हटा दिया था, यो किस खेत की मूली सै, इन्हें भी खत्म कर दूंगा। बाबू, तेरे बस की बात किमे ना रही, तू हो गया बूढ़ा, मन्ने किमे करना पड़ेगा। क्या करोगे आप? करूंगा के, जो यो आ रहा है ना, जड़ तै खत्म कर दूंगा किसे ने, दोबारा किसी की हिम्मत ना हो। हाँ, बस यही काम बच रहा है, फिर वो तीसरा ने लियावेगी, फिर उसने खत्म करने में लगे रहियो। प्रॉपर्टी का क्या होगा, उसका तो सोचो। जब तक वा जमीन और प्रॉपर्टी म्हारे हाथ में नहीं आ लेगी ना, चाहे कोई अंतर हो। पर कितनी लाश बिछ जाओ फिर। मेरे तो समझ से सौदा बाहर है। देखो के होगा, मन्ने तो नू लागे प्रॉपर्टी मिलेगी भी कि ना मिले। टेम तै रोटी खा लिया कर तू, हम अपना आप देख लेंगे। यो एक काम तेरा, खा पी सो अपने। चल। फालतू में दिमाग खराब करेगा अभी। विक्की भाई, तेरा बहुत बहुत धन्यवाद, आज तने मेरी जान बचाई। भाई, धन्यवाद की के बात है यार, मन्ने तो एक इंसानियत के नाते उठाया था यार। भला हो, भगवान की दया तै टेम्पो वाला भी बच गया यार। मेरे तो नू टेंशन हो रही थी, मैं कहता टेम्पो वाला किमे ना हो जाओ, क्योंकि तै तो ठीक ठाक पड़ा था, चोट पैर पैर में आई है बस। आज के जमाना में कौन किसकी हेल्प करे है? अरे विक्की भाई, चल तू मेरे घर चल, मेरी माँ बहुत सेवा करेगी तेरी, बेटा बना के रखेगी तने। यो घर है तेरा? हाँ, यो ही घर है भाई मेरा। क्या हो गया? ना, कुछ ना भाई। माँ, मधु। माँ। हाँ। मधु। विक्की। विक्की, तू ठीक सै? कित चला गया था बेटा? माँ, तू इसने किस तरह जाणै है? बेटा, यो मेरा विक्की बेटा है। हाँ, हम न्यू सोचे, यो इस दुनिया में रह्या ही कोनी। मधु, देख, विक्की उल्टा आ गया। माँ, मधु की मांग में सिंदूर? हाँ बेटा, मैं भी के करती, मजबूर थी। लोगां ने मेरे तै खूब कही के न्यू बहू बैठी है घर ने, इसने भी सहारा चाहिए। अर इस बीच मनोज आ गया, इसने म्हारे तै संभालै, मन्ने ब्याह करवा दिया इसका। माँ, तन्ने जो करया है ना, वो बिल्कुल सही करया है। वो इसका बीत्या होड़ा कल था, पर यो इसका आज है। अर अतीत कदे भी आज पे भारी कोनी पड़ सकता। हाँ बेटा, सही कहा तू भी। यो तो बढ़िया काम हो गया, आज पूरा परिवार इकट्ठा हो रहा है। अर तू, तू तो मर गया था ना। देवर, तुम खुश कोनी के? अपना विक्की उल्टा आ गया। अच्छा, विक्की उल्टा आ गया के? अरे क्यों, किस किस ने अपना बनावां? अर रही खुशी की बात, तमने देख के हम कदे राजी ना हुए। हमने कदे ते नफरत है थारते। बेरा है नफरत कद शुरू हुई? जब भाई ने मेरी जमीन के ऊपर कब्जा करया। अरे एक किल्ला तो फालतू मिला था मन्ने, उसका समाई ना हुई। उस दिन ते थारे घर ने जो जो बीतण लग रहा है ना, सब हम करण लग रहे। सब में पहले तो अपना भाई मारया, उसके बाद यो रोड़ा आ गया था बीच में, इसकी बाइक के ब्रेक फेल करवाए, इसका एक्सीडेंट करवाया। जब जब तेरे माथे पे सिंदूर देखूं, आग लग जाए मेरे। इस घर में कदे खुशी नहीं आ सकती। ये बेरा किसका नंबर है? विक्की! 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 अक्षय! अक्षय! अक्षय रे! अक्षय! बेटा। क्या करवा दिया तुमने? इब तो खुश हो गए होगे तम। थारे रास्ते का कांटा साफ हो गया। दोनों घरां के चिराग बुझ गए। कर ले जमीन का के करोगे?